फटाफट वायरल में हां दुगोला के प्रोग्राम लागल बा। अरे के करा ले अरे आइल बड़ी के हई गोपालगंज से चल के तो बिहार से चढ़ के आइल बड़ी चढ़ के आइल बड़ी ट्रेन पर और उनकर साथ आज प्रोग्राम बा। नाम है प्रियंका पांडे जी। बाप रे नाम कोई नहीं सुन ले हो नहीं की सुन लेनु कहेली कि हम दुगोला करीला हम प्रोग्राम करीला। खत्म बड़ी इ नीरज प्रिया ब्रांड भी आइल बड़ी। हां हां दुगोला के मतलब पते नहीं खे। हाँ। आज इनका के सिखावत तनी कि दुगोला कैसन होला होला सही बात बा। और इनकरा दम होखी हां तो पास कर तो बैठ के बर्दाश्त करी कहे के बा कि सावन आ जाई तो अंगुली में नगीना आ जाई। हाय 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 अरे बोल रहा सावन आ जाई हाँ। तो अंगुली में नगीना आ जाई। आज असरेलम रेलब आज असरेलम रेलब प्रियंका जी हाँ। कि तहरा पसीना आ जाए पूरा चुए लगे है पसीना से मैं तारे तारे भीज जाइबू। हाँ पूरा पानी गिर जाई देख आवा एगो भाव लगावत तनी हाँ हाँ एकर जवाब दी ह। वाह वाह बड़ा हमें बड़ा जदी बाहर से न आइबो का होई हर माजा ले हब हो ओ के करा ले नया नोहर कनिया बाड़ी प्रियंके जी लेखा। प्रियंके जी के भाव ह हाँ हाँ हइले कह तारी कि ना आइबो मुअनु नाइबो तो को ना आइबो त अपन काम चला ले। हां एमे कमी बा कैसे कह तारी कैसे जदी बाहर से न आइबो माजा ले हब हो जदी बाहर से न आइबो माजा ले हब हो और का करबू और हां जवाना की बाकी पूरा होई नु हां तहरा के देखा दे कि तू बाहरा में रहत रह तही जा हम अकेले नहीं खी ओहो होय लसिया त ऐसे ही लसियाई। हाय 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 ध्यान दो जदी बाहरा से न आइबो माजा ले हब हो जदी बाहरा से न आइबो माजा ले हब हो दिल देवरे के राजा हम दिल देवरे के राजा हम देले हो जदी बाहरा से न आइबो माजा ले हब हो जदी बाहरा से न आइबो माजा ले हब हो दिल देवरे से राजा हम देले हब हो दिल देवरे के राजा हम देले हब हो। और का कहतारी ध्यान दो प्रियंका उनकरा कोनो जवाब बड़वे हम देले हो दिल देवरे के राजा हम देले हो इनकरा कोनो जवाब झूठी ना सुनत रही पहले जवाब दी है कि बढ़िया गावत रही हां अब नीमन गावतारी अब नीमन गावत थोड़े रही दिन में सुंदर गावे लगे हैं सुंदर गावे लगी है। एको जोड़ा ना भेटाई ना खाली है सही से चलला से हो जाई ना। खाली कमर लचकावला से है कमरिया के कोनो जोड़ बा तो है कमरिया लचक जाई त कोनो एकर जोड़ बा दिखाई, जब दिखाई। हई चलेला हाँ, जब हई चली तो लोग घायल हो जाई है। जय हो कैसे कहे के बा कैसे छोड़ के न मन करे सखी लुधियाना कैसे कहे के बा बहू छोड़ के न मन करे काहे लुधियाना लगता कि सब दिन में डालता हरदाना कैसे कहे के बा अरे ए मुअनु ये भुवनु तू सब दिन रखब हां तो हमरो काम चलावे ला घरे में अवेलेबल बा कर लगे एगो मशीन में या दू गो बा खैजा दू गो बा हम सोच रहे कितना में लेबर खटी है हमारा कोनो और ये कमी ना होई मैं भरल बा भरले बा कैसे कहे के बा कैसे छोड़ के न मन करे काहे लुधियाना लगता कि सब दिन में डालता हरदाना लगता कि 100 दिन में डालता दाना लगता कि 100 दिन में डालता दाना और का कहे के बा और का कहे के बहू जब देह गरमाई गरमाई जब गरमाई हां
टोटी वाला पानी चाहिए। चाही। काहे से कि इतना गर्मी बढ़ी तो ठंडाई जरूरी नु बा। बहुत गर्मी बा। आय आओ तो अब तू ना आइब तो का भवा बाबू ये राजा जल लेके दोसर नल से अपन भेल हब हो जल लेके अपन नल से दोसर भेल हब हो तिल देवरे के राजा हम दे देहब हो तिल देवरे के राजा हम दे देहब हो देवरे के राजा हम दे देहब रखले बनी हम जय हो बबलू देवरवा के जवन काम तहरा से ना भइल तोनू को देवेला उ कर देबेला सब पहले तब गाड़ी लेके चल आवेला चलावेला आ बड़ा बढ़िया ले चलावेला हाय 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 कमी कौनो नइखे गाड़ी चलावे में ना सोचले रही कि कच्चा ड्राइवर होई लेकिन इ तो बड़ पक्का ड्राइवर बा तो बड़ पाका छक्का बा एकदम एकदम छक्का बा छक्का लगावेला एके बार में का बा भावा प्रियंका जी के का संभर जवानी नाही कोबल है संहारी ए राजा जी कबले संभारी हो? कोबल संहारी हो हाँ। कतर कतर टूटता ओहो हई रसे रसे रसियाता ओहो। पोरे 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 रस से चुअता कैसे कहतरी संभर जवानी नाही कोबल है संहारी बबलू पिया आवे मुंह से तोहरा गारी बबलू पिया आवे बुढ़वा से गाड़ी बबलू पिया आवे बुढ़वा से गाड़ी संभर जवानी नाही कोबल से संहारी राजू पिया आवे मुंह से हमरा गारी ए राजू पिया आवे मुंह से हमरा गाड़ी राजू पिया आवे मुंह से हमरा गाड़ी औरू का कहे के बा का कहे के हो तू नानू सपोर्ट कइला हाय हाय तू ना सपोर्ट कइला हां रखले बनी सपोर्टर आगहू से सपोर्ट करेला पीछहू से करेला हाय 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 सपोर्ट में कौनो कमी नइखे ए राजा कौन कमी देखे कौनो कमी नइखे तू बहरे तू सोचत रह कि बढ़िया मजा मारत तहरा से हमरा तू बढ़िया अपन घरवा ओने मिलल मुंह बा। बढ़ावई अपन ने देखो तारी कैसे कहतारी कैसे बबलू से अपना सपोर्ट